ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदे नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदे नमः।